defend the right of justice and ensure that justice prevails in this society. Let this Lawyer Day, Madhav Jayanti, inspire to recommend ourselves to the ideals of justice, compassion and service. Happy Lawyers Day. Now, to start with the meeting, I would like to invite Mr. Kiswandev Saraf, President of District Bar Association, to the dais and present over the meeting with a big round of applause. Now, I would like to invite today's Chief Speaker, Dr. Sujit Kumar Pused, Professor of IIM and Professor of Indian Law School, Bangalore, to the dais with a big round of applause. Now I would like to invite Chief Guest, our District Judge Madam Srimati Luna Mahanti, an amazing personality who always stands with us to uphold the dignity of lawyer. I would also request Secretary Lavendu Behra and Vaikuntha Nath Sarangi to the dais. Now I request Mr. You all, in this auspicious occasion, the celebrating our 177th birth anniversary of Kulabuddha Utkal Gaurav Madhusudan Das, and celebrating the last day also. Today we have as our chief guest, our beloved Honorable District and Session Judge on the dais with my all office bearers, and we also having the Chief Speaker, one of our beloved brother of our native town, Mr. Sujit Kumar Pused, who is seems to be the Professor of IIM Sambalpur. I welcome you, all of you, sir, and the judicial officers of the dais sitting in front of me, of the senior members, brothers and sisters, press and media friends, and the magic team and the electronics and media, all friends. आपण माने समस्ते जानिछो गत 22 तारिख दिन दीपहरे प्राय 2 ରୁ 2.5 बजे भितर पहलगांव रे टूरिस्ट माने इंटरनेशनल और नेशनल लेवल टूरिस्ट माने जम्मू काश्मीर पहलगांव जेते बेले एंजॉय करते से टाइम रे आतंकी हमला हेतला एवं भारतीय नागरिक साधारण नागरिक मन को समय हत्या करते बिना कारण रे तांकर आत्मा सद्गति पाई मो समस्त को अनुरोध करी गोटे मिनिट मेरा प्रार्थना करी शिक्षाविद ठान आम आज मुख्य वक्ता चीफ स्पीकर हिसाब से आम लॉयर्स डे सेलिब्रेशन पाइछु आम सुजीत कुमार पुसेट महोदय जी की संबलपुर आईआईएम रे जनरल एडमिनिस्ट्रेशन एवं इकोनॉमिक्स रो एचओडी हिसाब से कार्यरत अच्छा और सामने आम संगे आम उपसभापति श्री हेमंत कुमार पुरोहित, संपादक ललाटेन्दु बेहरा, संपादक वैकुंठ षडंगी एवं मु भूल नाय करे मैडम फैमिली कोर्ट जज श्रीमती अनबुल संघमित्रा शर्मा जे निजे इंटरेस्ट नहीं करी कही जे मु निश्चित भाव में आपणकर लॉयर्स डे फंक्शन रे मु उपस्थित रही जदिव मो ट्रांसफर हो जाइए कारण मत आप डाकन के से आपको मजाक कले एवं उत्कृष्टतार सहित आम इनवाइट करूँ गेस्ट ऑफ ऑनर होबार लगी आज अचानक देह खराब होली मुई बर्तमान मैडम बाहला बेले फोन जोगाजोग करवार से कहले मुझे निश्चित भाव में पहुँचमी किंतु मत 10 मिनट टाइम देवे कितना चुटकिला सुनामी आपण एवं मीटिंग लास्ट पार्ट में पहुँची बोली कहन निश्चित भाव आम भी स्वागत करमा
मैडम आसबे मोर सामने आम बरगढ़ जुडिशियरी समस्त जुडिशियल ऑफिसर्स मोर बाहर समस्त सीनियर जूनियर फ्रेंड्स मोर कोलीग्स भाई मोर भौणी माने सभ्या समस्त को आम स्टाफ आम म्यूजिक टीम प्रेस मीडिया बंधु माने जिन अच्छा समस्त को आज 177तम कुलबुद्ध मधुसूदन दास जन्म वार्षिक अवसर में हार्दिक अभिनंदन एवं शुभकामना ज्ञापन कर शुभेच्छा ज्ञापन कर बंधुगण इतिमध्य भारत स्वाधीन होबार 77 वर्ष पूरी दे जाइए मधुबाबूर जेन कार्यकलाप रही जाइए आम प्रति वर्ष जन्मवार्षिकी को आम लॉर्ड्स डे हिसाब से पालन करुचु मधुबाबूर विषय आमर स्पीकर अच्छन आम मुख्य वक्ता हिसाब से सुनवार लगी डाकिचु मुई बेसी समय तांकर बाबद कहीकर नेबार के ना चाहबार आम तांकर मनु भी विपद सुनमा खाली गोटे कथा कहमी जे लॉयर्स यूनिटी आगे सब मिछ है जिते बेल तक आम यूनिटी अच्छे आम डायवर्सिटी अच्छे यूनाइटेड वी स्टैंड डिवाइडेड वी फॉल एवं गोटे कथा खाली आज लास्ट डे आप समस्त को कहमी जे आमर मैडम को भी अनेक थर जिते बेले मत डाकिछन 15 अगस्त हो 26 जनवरी मत दीपक कहबार लगी सुजोग देछन सब गोटे कथा कही जे आमर जेन बार और बेंच रिलेशन कथाटा सब मुझे उल्लेख करें आज सब जुडिशियल ऑफिसर बसीचन ऑनरेबल डिस्ट्रिक्ट जज आम चीफ गेस्ट अच्छा भी ट्रांसफर ऑर्डर हो जाइए बट से भी आज पर्यटन नुई जान कि आम भी आपको छाड़बार के ना चाहबार के किंतु समस्त गोटे प्रोसेस है गवर्नमेंट चाकरी कले किसी दिन आप सागे रे गोटे स्टेशन फिर पलाबे तो निश्चित भाव में मैडम जो टेन्योर रही है भी आम सागे भल भाव बीतीचे एवं जेन भी जुडिशियल ऑफिसर्स माने आम संगे अच्छा निश्चित भाव में भल भाव बार एंड बेंच संपर्क रही है आगामी दिन में क्या हिसाब रहा तार प्रति आम यत्नवान हवा एवं पार्टिकुलरली जेटा गोटे कथा मधुबाबूर लगी बड़ श्रद्धांजलि हवा से जेन जेन दूरदृष्टि थिला जे जिते से पहला वकिलाती पास करके आसले ओडिशार प्रथम ओडिया पुओ बीए पास कले लॉ पास करके आसले फॉरेन रू एवं वकिलाती हेले मुई जहाँ जानी जीवन बाबद में गोटे लाइन खाली कहमी से डेवलपमेंट चिंता करते सब बेले एवं लॉयर से एकला लॉयर थिले एवं कोलकाता जो प्रैक्टिस कले से ओडिया मान को लेकरी केनता हिसाब किसी ओडिया बाहरबे एवं ओडिशा गोटे टेनेरी एस्टाब्लिश कर प्रतिष्ठा कर आज जोटा कथा हूँ एंटरप्रेन्योरशिप कथाटा उद्योगी हवा कथाटा स्वभावतः से समय से देखिपुंट गांधीजी से बहुत अभिभूत गांधीजी फेरी साबरमती एवं से चिंता कर मधुसूदन दास जो टेनेरीटा से केमती भाव में पुनः प्रतिष्ठा करेंगे साबरमती जोटा भारत वर्षर उद्यमिता को समर्थन कर लोकों मध्य गोटे चाकरी कि नियुक्ति अवसर कर तेणु जो मधुसूदन दास कथाटा उठे केवल पुरी रजांक से लड़ी नथिले ओडिशा अस्मिता भी लड़ी ओडिशा को गोटे अनन्य परिचय देवाई उत्कल सम्मिलनी भी होती जिते 1848 जन्म 1848 एवं 1893 1893 हूँ गोटे साधारण गोटे 24 वर्ष जन वकील ना है मोहनदास करमचंद गांधी 1893 से यात्रा कर दक्षिण आफ्रिकार मोहनदास करमचंद गांधी जे डाकुंट दक्षिण आफ्रिकार शेख अब्दुल्ला गोटे वकिलाती करने हाथ में बहुत पैसा किंतु नियतिर आदेश भारत वर्षर आदेश से परिवर्तित होती गोटे वर्ष 1893 जे 1893 मोहनदास करमचंद गांधी भीतर परिवर्तन हुए से हमें जड़े मोहनदास करमचंद गांधी महात्मा गांधी तो 1893 बेलू मधुसूदन दास पाखापाखि 50 वर्ष हो महात्मा गांधी को जानी ना परवर्ती समय से देखा हम
मधुसूदन दास भितर गोटे आसे गोटे मन भितर जोटा थिला गोटे भ्रांति थिला जे भारत को स्वाधीन करने गोटे विषय वस्तु नुह तेणु से परिवर्तित हमें दृढ़भीत हमें जानते जड़े मनीष आसी भारत वर्ष निर्देश रे तेणु मोहनदास करमचंद गांधी हूँ कि मधुसूदन दास हूँ जन भर गोटे जोटा गोटे साधारण धारा थिला से धारा थिला साधारण मनीष जड़े थे तंती आ जड़े थे बोझी तेणु ब्रिटिश सरकार नहीं ब्रिटिश सरकार सामने लड़ाई कौन दक्ष ओडिया कहीं नहांती जे इंग्राजी को लिखिपारे इंग्राजी कहींपारे एवं तथ्य संबलित जुक्ति करें सामने अच्छा मधुसूदन दास पुरी महाराणी से सोनपुर झील आम सोनपुर झील तांकर दायित्व अच्छे नाबालक पिला जे जेनामणि जगन्नाथ से केमती राजा करेंगे 10 वर्षर छुआ संभवतः एत तीक्ष्ण बुद्धि तथ्य संबलित जुक्ति जोटा मधुबाबू लिखिते जो इंग्राजी रे आज आईन छात्र मान गोटे माइल एवं संभवतः आज ओडिया जातिर जो परिचयटा सृष्टि 1885 जे छोट 10 वर्षर पिला राजा मुकुंद देव हेबे एवं आईनगत अधिकारटा रहिबो जो पुरी राजा छेड़ा पहरा हो कि पुरी राजा जो अधिकार पुरी मंदिर उपर जोटा ओडिया जातिर जोटा गर्व गारिमा एवं गौरव एवं जोटा मधुसूदन दास प्रतिष्ठा कर द्वितीय कथा जो मधुसूदन दास कथाटा उठे आपण मैंने जानी 1215 हूँ पृथ्वी मानव समाज गोटे अनन्य वर्ष जो वर्ष अधिकार को लेकर मागना काटा होता ब्रिटिश राजा जॉन से अन्य मान को अधिकार दौरान तेणु अधिकार पाई जो लड़ईटा मधुबाबू से करते 1215 बेलू जो कथाटा उठुची अधिकार साधारण मनीषर अधिकारटा मागना काटा कि पूर्व देखिगले भारत वर्ष हूँ गोटे अन्य राष्ट्र जो मानवर अधिकार एवं साधारण पशुर मध्य गोटे अधिकार अच्छी जोटा आईन सिद्ध माने जिते राजा अशोक आसछंती ओडिशा परिवर्तित करिछि कलिंग भूमि एवं परवर्ती समय राज्यर चारिपटे से पथर खदित शिलालेख सब रखिंट एवं प्रथम धाड़ीटी हूँ प्रति मानवर निर्दिष्ट अधिकार अच्छी जोटा आम मानव अधिकार कहूँ सब मनीष सामान जोटा आज भारतीय संविधान कहूँ एवं पशु एवं पक्षी मान अधिकार अच्छी आज जोटा आज यूनाइटेड नेशंस कहूँ भारत संविधान कहूँ तेणु ये भारत भूमि अनन्य वर्ष अनन्य भारत वर्ष अनन्य भूमि एवं तार पूर्वर गोटे जगह होता जोटा है चाणक्य से अर्थनीति से कहते न्याय संगत व्यवस्था अर्थ है जे आपण चाषी को केते कर ता उपरे लदिबे जड़े शिक्षक उपरे केते करिवे जड़े व्यवसायी उपरे केते करिवे एवं ता केमिति युक्तिसम्मत हवा कथा किंतु आमे समस्त भूली जाऊ एवं संभवतः पाश्चात्य दर्शन पाश्चात्य शिक्षा भी यहाँ भूली जाए जे भारत वर्ष जड़े व्यक्ति थे से ही पारे कहानी से ही पारे मिथ से ही पारे गोटे महाकाव्य तेणु से जड़े व्यक्ति सरसज्जा अच्छा एवं महाभारत आप जानती 18टा खंडरे विभक्त एवं जोटा पर्व कहते गोटे पर्व हूँ भीष्म पर्व अध्याय भीष्म पर्व जो भीष्म पढ़ी सरसज्जा सामने देखुं सामने जे आगामी वंशधर जी राजा है जे शासन दायित्व ने एवं प्रथम कथा एवं शेष कथा से जे आगामी वंशधर जी हेले पांडव जे शासन दायित्व ने से सचेतन करुँच संवेदनशील करुँच गोटे विषय प्रति से न्याय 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 हवा कथा एवं कौन साधारण मनीष ताकू जो आप न्याय देवे राजार सब सर्वोत्कृष्ट तार दायित्व है से केमती न्याय प्रदान करेंगे अन्याय न हवा कथा संभवतः तार दर्शनटा भारतीय संविधान भी अच्छी जे दोषी जदि दोषी दोषी दंड न पाए से चलो किंतु जे निर्दोष ताकू दोष हवा कथा नुह आज पूरा विश्व से जूरिस्प्रुडेंस कथा जो उठे न्याय जो चिंतन न्याय दर्शनटा जूरिस्प्रुडेंस यही कथा जे निर्दोष ताकू दोष नाम्यत हवा कथा ना से न्याय तेणु आज जो न्याय कथाटा उठुची न्याय कथाटा आप देखिए साम्प्रतिक समय जड़े लेखक जड़े चिंतानायक से लिखुंट से जॉन रॉल्स जस्टिस थ्योरी एवं ताकू टिके आगु नौ अमर्त्य सेन साम्प्रतिक समय जिते जस्टिसटा माने जोटा गांधी भी कहते समाजर शेष वर्ग में बसता शेष धाड़ी में बसता व्यक्तिटा ताकू से आप न्याय देवे से न्याय व्यवस्थार गोटे विशेष प्रावधान गोटे तार मुख्य लक्ष्य आपण मैंने किसी वकिल को जानी किसी न्यायिक विशारद को जानी
ଯେଉଁମାନେ ଏ ବିଷୟ ଉପରେ ଲେଖନ୍ତି। ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ଥିଲେ ଯେ ବ୍ୟକ୍ତି ମୁମ୍ବାଇରେ ଯେତେବେଳେ ସେ ତାଙ୍କର ପ୍ରତି ଫେବୃଆରୀ 28 ଫେବୃଆରୀ ପରେ ଯେତେବେଳେ ବଜେଟ୍ ଭାରତ ସରକାର ଦେଉଥିଲେ ତା ପରଦିନ ସେ ତାକୁ ଆଲୋଚନା କରୁଥିଲେ ଏବଂ ଯେତେବେଳେ ଆଲୋଚନା କରୁଥିଲେ ଗୋଟେ ସାଧାରଣ ସଭା ହେଉଥିଲା। ସାଧାରଣ ସଭାରେ କୌଣସି ସମ୍ମିଳନୀ କକ୍ଷ ନଥିଲା କିନ୍ତୁ ତାଙ୍କର ସେଇ ସଭାଟା ହେଉଥିଲା ଗୋଟେ ଷ୍ଟେଡିୟମରେ। ତାର ଅର୍ଥ ହେଲା ଯେ ଜଣେ ଓକିଲକୁ ଶୁଣିବା ପାଇଁ ଯେ ଅର୍ଥ ବ୍ୟବସ୍ଥା ଏବଂ ନ୍ୟାୟ ବ୍ୟବସ୍ଥା ଦୁଇଟାକୁ ସେ ବୁଝାଉଥିଲେ ସେ ହେଲେ ନାନୀ ପାଲକିବାଲା। ନାନୀ ପାଲକିବାଲାକୁ ନେଇକରି ଆମେ ଦେଖୁ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯେଉଁମାନେ ଲେଖୁଛନ୍ତି ସେମାନେ ସବୁବେଳେ ଗୋଟେ କଥା ଧ୍ୟାନ ଦେଇଛନ୍ତି ଯେ ନ୍ୟାୟ ସଙ୍ଗୀତ ତର୍କ ଏବଂ ଯୁକ୍ତି ସମ୍ପର୍କ ନ୍ୟାୟ। ଯୁକ୍ତି ସମ୍ପର୍କ ନ୍ୟାୟଟା ଆଜି ସମଗ୍ର ପୃଥିବୀରେ ଗୋଟେ ଚିନ୍ତାର ବିଷୟ। ଯେ ଜୁରିସ୍ପ୍ରୁଡେନ୍ସ ଭାରତବର୍ଷ ଯେମିତି ହେଇଛି, ବ୍ରିଟିଶ ଯେମିତି ହେଇଛି କିମ୍ବା ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆରେ ହେଉଛି, ତାର ସାଧାରଣ ମଣିଷ ସହିତ ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ କ'ଣ? ତେଣୁ ଆଜି ଯେତେବେଳେ 2025 ଆମେମାନେ ସମସ୍ତେ ସମର୍ପିତ ହେଇଛୁ, ମଧୁବାବୁଙ୍କର ଯେଉଁ କଥାଟା ଥିଲା ଏବଂ ଆଜି ସାମ୍ପ୍ରତିକ ସମୟରେ ଆଗାମୀ ଦିନରେ କେମିତି ହେବ ନ୍ୟାୟ ବ୍ୟବସ୍ଥା, ଆଜି 2025ରେ ଜଣେ ଲେଖନ୍ତି, ଜଣେ ବିଶିଷ୍ଟ ଚିନ୍ତାନାୟକ ସେ ଲେଖନ୍ତି, ଜଣେ ଇସ୍ରାଏଲି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ନାମଟା ହେଉଛି ୟୁସୁଫ ହାରାରି। ୟୁସୁଫ ହାରାରିଙ୍କ କଥାଟା ହେଲା ଯଦି ଯେତେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣଙ୍କ ନ୍ୟାୟ ବ୍ୟବସ୍ଥା ଏବଂ ସମ୍ବିଧାନ ଯେତେବେଳେ ସାଧାରଣ ମଣିଷର ଯେଉଁ ତାର ସ୍ୱାର୍ଥ ତାର ଯେଉଁ ଅଧିକାରଟା ସେତେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାକୁ ସେ ସୁରକ୍ଷିତ କରିପାରିବ ନାହିଁ। ସମ୍ଭବତଃ ସେ ସମ୍ବିଧାନର ଗୋଟେ ଦାୟିତ୍ୱ ଅଛି ଯେ ତାକୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ତାକୁ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବ। ତେଣୁ ସମ୍ଭବତଃ ଭାରତବର୍ଷର ସମ୍ବିଧାନଟା ହେଉଛି ଏକମାତ୍ର ସମ୍ବିଧାନ ସମ୍ଭବତଃ ପୃଥିବୀରେ ଯେଉଁଟା ଏତେ ସମ୍ବେଦନଶୀଳ ମାନେ ସେମାନେ ସମୟ ଅନୁସାରେ ନିଜକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବ। ଯେଉଁଟା ଆମେ କହୁଛୁ ଫ୍ଲେକ୍ସିବିଲିଟି ଅନ୍ୟ ସମ୍ବିଧାନରେ ବି ଅଛି। ବ୍ରିଟିଶ ସମ୍ବିଧାନରେ ତାଙ୍କ ଲିଖିତ କିଛି ନାହିଁ, ଆମେରିକା ସମ୍ବିଧାନ ବି ଅଛି, ଅନ୍ୟ ସମ୍ବିଧାନ ଅଛି, କିନ୍ତୁ ସମ୍ଭବତଃ ଏତେ ସମ୍ବେଦନଶୀଳ ନେଇକରି ସାଧାରଣ ମଣିଷର କଥାକୁ ଉଠାଉଥିବାର ବିଷୟଟା ଯେତେ ଭାରତୀୟ ସମ୍ବିଧାନ କରେ ସମ୍ଭବତଃ ଅନ୍ୟ ସମ୍ବିଧାନ ଏତେ କରିପାରେ ନାହିଁ। ଆପଣମାନେ ଦେଖିଥିବେ କେଶବାନନ୍ଦ ଭାରତୀ କେସ୍, ସାଧାରଣ ମଣିଷର ଅଧିକାରକୁ ନେଇକରି ଏତେ ଚର୍ଚ୍ଚା, ଗୋଟେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ମାଇଲଖୁଣ୍ଟ ବି ସ୍ଥାପନା ହେଉଛି ଏବଂ ଆଜି ମଧ୍ୟ ସେଇ କଥାଟା ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ସାମ୍ନାରେ, ଭାରତୀୟ ସମ୍ବିଧାନ ନିର୍ମାତା ମାନଙ୍କ ସାମ୍ନାରେ। ଆଜି ଆମ ସମସ୍ତଙ୍କର ଭାରତବର୍ଷର ଯେଉଁ ଅନନ୍ୟ ପୁରୁଷ ସେ ହେଲେ ମଧୁସୂଦନ ଦାସ। ତାଙ୍କର ଆଜି ପୁଣ୍ୟ ସ୍ମୃତିରେ ଆମେ ସମସ୍ତେ ଏଠି ଉପସ୍ଥିତ ହେଇଛୁ। ତାଙ୍କୁ ପ୍ରଥମେ ଶ୍ରଦ୍ଧାଞ୍ଜଳି। ଆଜିର ମୁଖ୍ୟ ଅତିଥି ମାନନୀୟ ଶ୍ରୀମତୀ ଲୁଣା ମହାନ୍ତି ମହାଶୟ, ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ଭୀଷ୍ମଦେବ ସରାବ ମହାଶୟ ଏବଂ ବରଗଡ଼ ବାର୍ ଆସୋସିଏସନର ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟକର୍ତ୍ତା ବୃନ୍ଦ ଏବଂ ମୋ ସାମ୍ନାରେ ବସିଥିବା ବରଗଡ଼ର ସମସ୍ତ ମୋର ଚେହେରା ସମସ୍ତଙ୍କର ଅଛି, ସମସ୍ତଙ୍କୁ ନମସ୍କାର। ଏବଂ ଆଗାମୀ ଦିନର ଯେଉଁମାନେ ଭବିଷ୍ୟତ, ଯେଉଁମାନେ ଯୁବ ପ୍ରତିଭା ଆଜି ସମସ୍ତଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ମିଶିକିରି ଗୋଟେ ବିଶେଷ ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ ଆମେ ସମସ୍ତେ ଏକତ୍ରିତ ହେଇଛୁ, ସେଥିପାଇଁ ବହୁତ ମୁଁ କୃତଜ୍ଞ। ଆଜି ମୋତେ କିଛି କହିବାକୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଅଛି, କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ କୁହାଯାଏ ଯେ ଆପଣ 3 ଜଣ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସାମ୍ନାରେ ସତ କହିବେ, ଜଣେ ହେଲେ ଆପଣଙ୍କ ଡାକ୍ତର, ଜଣେ ହେଲେ ଆପଣଙ୍କର ପତ୍ନୀ ଆଉ ଜଣେ ହେଲେ ଓକିଲ, ଏ 3 ଜଣଙ୍କ ସାମ୍ନାରେ ଆପଣଙ୍କୁ ସତ କହିବାକୁ ପଡ଼ିବ। ଯଦି ଆପଣ ସତ ନ କହନ୍ତି ତେବେ ଆପଣ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଜଣେ ହତଭାଗ୍ୟ ହେବେ। ତେଣୁ ମୁଁ ମୋ ଦାୟିତ୍ୱ ପ୍ରତି ସଚେତନ ଏବଂ ଯେତେବେଳେ ଓକିଲମାନଙ୍କ କଥାଟା ଆସେ, ଆଡଭୋକେଟମାନଙ୍କ କଥାଟା ଆସେ, ମୋର ସୌଭାଗ୍ୟ ଥିଲା ଯେ ମୋର ଜୀବନର ଅଧ୍ୟାପନା ଜେଏନ୍ୟୁରେ ପାସ୍ ଆଉଟ୍, PhD ପରେ ମୁଁ ଅଧ୍ୟାପନା ପାଇଥିଲି। ଅଧ୍ୟାପନା ଆରମ୍ଭ କରିଥିଲି ନ୍ୟାସନାଲ ଲ ସ୍କୁଲ ଅଫ୍ ଇଣ୍ଡିଆ ୟୁନିଭର୍ସିଟି ବେଙ୍ଗଲୋର, ଯେଉଁଟା ଆଜି ଭାରତବର୍ଷ ନମ୍ବର 1 ଆଇନ ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟ। ଏବଂ ମୋର ଚାନ୍ସେଲର ଥିଲେ ସେତେବେଳେ ଥିଲେ କେଜି ବାଲକୃଷ୍ଣ ଏବଂ ମୋର ଜଏନ୍ କରିବାର ମୋର ନିଯୁକ୍ତି ପାଇବାର ପାଖାପାଖି 3 ମାସ ହେଇଥିଲା। ମୋତେ ଦାୟିତ୍ୱ ମିଳିଲା ଆମର ସମାବର୍ତ୍ତନ ଉତ୍ସବରେ ସେ ଆସିଥିଲେ ଏବଂ ମୋତେ ଦାୟିତ୍ୱ ମିଳିଲା ବେଙ୍ଗଲୋର ଏୟାରପୋର୍ଟରେ ତାଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ କରିବା ପାଇଁ। ମୋ ପାଖରେ ସେତେବେଳେ କୌଣସି ଆନୁଷ୍ଠାନିକ ଭାବରେ ଯେଉଁଟା ଫର୍ମାଲ ଡ୍ରେସ୍ କିମ୍ବା ଗୋଟେ ଆନୁଷ୍ଠାନିକ ବେଶ ପୋଷାକ ବି ନଥିଲା। ତ ତାଙ୍କର ଯେ କୋଅର୍ଡିନେଟ୍ କରୁଥିଲେ ସେ କହିଲେ ଯେ ଆପଣ ଜିନ୍ସ ପିନ୍ଧିକି ତାଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇପାରିବେନି। ମୁଁ ସେତେବେଳେ ବାଙ୍ଗାଲୋର ଏୟାରପୋର୍ଟରେ ପହଞ୍ଚି ସାରିଥିଲି, ମୋ ଦାୟିତ୍ୱ ମିଳିଥିଲା। ତ ଭାଇସ୍ ଚାନ୍ସେଲରକୁ ମୁଁ ଅନୁରୋଧ କଲି, ସାର୍ ମୋତେ ମନା କରାହେଉଛି, ମୁଁ ଫେରିବି। ସେ କହିଲେ ତୁମେ ଯାଅ। ମୁଁ ଯେତେବେଳେ ଯାଇକରି ଜଷ୍ଟିସ୍ କେଜି ବାଲକୃଷ୍ଣଙ୍କୁ ଦେଖା କଲି ତ ଯେଉଁ ପ୍ରୋଟୋକଲ୍ ଅଫିସର ସେ କହିଲେ ଆପଣ ଆଜି ଦିନଟା ଖରାପ ଯିବ, ଗାଳି ଖାଇବେ। କିନ୍ତୁ ଜଣେ ମୁଁ ଦେଖିଥିଲି ଗୋଟେ ସରଳ ମଣିଷ, ସାଧାରଣ ମଣିଷ, ଆଉ ଗୋଟେ ଜଣେ ସାଧାରଣ ମଣିଷ ହିସାବରେ ଅନ୍ୟକୁ ଯେଉଁ ସମ୍ମାନ ଦେବା ଜଷ୍ଟିସ୍ ବାଲକୃଷ୍ଣଙ୍କୁ ଦେଖିଥିଲି। ତେଣୁ ସେ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଜଷ୍ଟିସ୍ କେଜି ବାଲକୃଷ୍ଣ ହଉ, ତାଙ୍କ ସହିତ ମୋର ଗୋଟେ ସୌହାର୍ଦ୍ଦ୍ୟ ହୋଇଥିଲା। 2-3 ଥର ତାଙ୍କୁ ଜୀବନରେ ଦେଖିଛି, ମିଶିଛି। ସବୁଥିରୁ ମୋର ସୌଭାଗ୍ୟ ଥିଲା ଜଷ୍ଟିସ୍ ଚନ୍ଦ୍ରଚୂଡ଼, ଏବେ ସେ ଅବସରପ୍ରାପ୍ତ ଜଷ୍ଟିସ୍ ଚନ୍ଦ୍ରଚୂଡ଼ଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ପାଖାପାଖି 10-12 ଥର ତାଙ୍କୁ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟରେ ମୁଁ ଦେଖିଥିଲି।
ପାଖାପାଖି ଯେବେ ବି ଯାଇଛି ତାଙ୍କର ସୌଭାଗ୍ୟ ପାଇଛି, ତାଙ୍କର ଗୋଟେ ସୌଜନ୍ୟ ପାଇଛି ଏବଂ ଯେଉଁ ଓକିଲ ହିସାବରେ ଜଣେ ସାଧାରଣ ମଣିଷ ସମ୍ବେଦନଶୀଳ ଏବଂ ଏହି ସଚେତନତାକୁ ନେଇକରି ମୋର ଆପଣମାନଙ୍କ ସାମ୍ନାକୁ ଆସିଛି ଯେ ମୋ ସାମ୍ନାରେ ବସିଛନ୍ତି ଯେଉଁମାନେ ଆଇନ ବିଶାରଦ, ସେମାନେ ସବୁବେଳେ ଗୋଟେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ତଥ୍ୟକୁ ଦେଖନ୍ତି ଏବଂ ତଥ୍ୟ ଛଡ଼ା ଗୋଟେ ସମ୍ବେଦନଶୀଳ ମଣିଷ। ତେଣୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଆଉ ଥରେ ମୋର ଅଭିନନ୍ଦନ ଆଜି ଦିବସରେ ମଧୁସୂଦନଙ୍କର ଜନ୍ମ ଜୟନ୍ତୀରେ। ମଧୁସୂଦନ ଦାସ କହିଲେ ଆମର ଗୋଟେ କଥା ମନେ ପଡ଼େ, ଓଡ଼ିଶା Namaskar to all of you, esteemed judicial officers, respected President, Vice President, Secretary, the executive body, our honorable guest, Shri Sujit Kumar Proseth, esteemed members of the bar, wish you all a very happy Lawyers' Day. As we all know, April 28 has always been a day of pride for every Odia people in the state of Odisha. Each of us observe the day with heartfelt reverence towards our beloved Madhu Babu. Madhusudan Das, popularly known as Madhu Babu, as we all know, was born on April 28, that is this day, in the year 1948 at Satyabhamapur near Cuttack. Madhusudan Das was the third child of his parents, Chaudhary Raghunath Das and Mother Parvati Devi. The important thing which I want to point out here, not about his date of birth or the place of birth, but a very important thing is that he was highly influenced by his mother, and Mother Parvati Devi had molded the emotional life and character of young Madhusudan and had left her imprint on his personality. That is, you alone can keep your own honor. Vice President, Secretary, the Chief Guest, senior members of the Bar Association, and all members of the Bar along with the lady Bar members present on this auspicious occasion. We have all gathered today to pay homage to the great luminary Madhusudan Das of Odisha. And needless to say that this is the only occasion on a year that we all bar